ये देखो, ये है बासी और ये है एकदम यम्मी वाला छत्तीसगढ़िया स्टाइल के बफौरी कढ़ी और ये है, ये देखो, कांदा भाजी और लेड़गा बरी के स्पेशल साग और ये है पताल के स्पेशल चटनी। बफौरी कढ़ी। सिलपट्टी पताल चटनी। खसिया। अति आनंद। बड़े बड़े फाइव स्टार होटल के पकवान मन, व्यंजन मन फेल है हमर छत्तीसगढ़ी खाना के सामने में। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है मेरे यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। त आज नाश्ता में का खावत हन, ये देखो। हमर मन के खाना का हे ते नाश्ता का हे, छत्तीसगढ़िया मन के इसने रथे। ये देखो, ये है बासी और ये है एकदम यम्मी वाला छत्तीसगढ़िया स्टाइल के बफौरी कढ़ी उरिद दाल के। भाई, उरिद दाल के बफौरी कढ़ी कोन कोन ला अच्छा लगथे, कमेंट करके बताहू। और ये है, ये देखो, कांदा भाजी और लेड़गा बरी के स्पेशल साग। कांदा भाजी, लेड़गा बरी के स्पेशल साग। और ये है पताल के स्पेशल चटनी, छत्तीसगढ़िया स्टाइल में। अब मोर मिस्टर खाय ल बैठे, देख सकथो। और प्याज भी धरे यहाँ, एक नंबर। कैसे जी? अउ आज के खाना कैसे हो रखे है? एकदम जबरदस्त। जबरदस्त? त जोर से नहीं बोलत हस। एकदम जबरदस्त। अच्छा। अब ये कांदा भाजी ल खा के बता त कैसे लगे है? अरे है ना। ऐसे। अउ संगवारी हो, कोन कोन कांदा भाजी अउ लेड़गा बरी के सब्जी बनाथो, बताहू। ऐसे, ये एक नंबर। ऐसे बढ़िया। कैसे हो रखे है आज के खाना ह? हाँ। हमन तो खाना में कहा ते नाश्ता में कहा, जतका बेर पाथन ततका बेर बासी खाथन। छत्तीसगढ़िया मन के कोई समय नहीं रहे बासी खाए के। सही बात है ना? ऐसे कैसे लगे बफौरी कढ़ी ह? बढ़िया। बढ़िया लगे ना? उरिद दाल के बफौरी कढ़ी कोन कोन खाथो बताहू। हाँ, जबरदस्त। ऐसे एक नंबर। अउ अतना साग हे, भाजी हे, तेमा सबसे बढ़िया का लगिस तोला? सिलपट्टी वाला चटनी अलग अच्छा। हाँ, पताल के सिलपट्टी चटनी मिल गे ना खाए बर, त 36 प्रकार के व्यंजन भी फेल हे, है ना? साग दाल कहीं जरूरत नहीं पड़ेगा, मिर्ची चटनी हो गई, सिलपट्टी ना, तो पेट भर भात खा लेबे। हाँ ना, सही में एकदम अति आनंद आ जाथे। पताल के सिलपट्टी चटनी मिल गे, तहाँ ल पूछो मत। हाँ, यम्मी यम्मी, एक नंबर का, है ना? ऐसे। त आप मन ब्लॉग म बने रहू संगवारी हो। अरे कांदा भाजी, लेड़गा बरी। बफौरी कढ़ी। सिलपट्टी पताल चटनी। खसिया। अति आनंद। बड़े बड़े फाइव स्टार होटल के पकवान मन, व्यंजन मन फेल हे हमर छत्तीसगढ़ी खाना के सामने में। गरम के रे। ये संगवारी हो, छत्तीसगढ़ के हमार बोरे बासी के खवैया संगवारी ला देखो, ये दे। मैं तो 12 महीना खाथों, हमार कोई टाइम नहीं रहे बासी खाए के, जतना बेर पाथों ततना बेर खाथों, है ना। लंच हो चाहे डिनर हो, जतना बेर पाओ ततना बेर खा बासी, कोई टाइम नहीं खाए। अरे बफौरी कढ़ी, मजा आ गया।